मौलाना मुजीबुर रहमान जा बयान ॿुधण जे लाइ मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। कंहिंखे बंदे खे क़बर में पंहिंजे में पाणी वञिणो आहे, पोइ जेको कुझु करे वठो त ठीकु आहे, न त मां जेकी क़बर जंहिं में वेंदुमि न त मां पंहिंजी क़बर में वेंदुमि, मां पंहिंजी क़बर खे दुरुस्त करण जे पोयां आहियां। मुंहिंजो तव्हां जमायतुनि सां कंहिं सां हिकिड़े क़िस्म जो तालुक़ु आहे ई न। मूंखे यकीन आहे हिकिड़ो ॾींहुं अहिड़ो थींदो जो मुंहिंजे मथां मौत ईंदो, मां बि खॾ ते ईअं पियो हूंदुमि, मां हिन टाइम ॿियनि खे जेको गुसुल ॾियां थो न त मूंखे सुभाणे गुसुल ॾींदा, साईं खणो हाणे मौलवी साहिब खे गुसुल ॾियो, साईं खट ते खणी करे जनाज़ो ते पढ़ाए करे साईं हाणे क़बर में लाहे अचोसि। क़बर में लाहे हिते इमामत ते मां आहियां न, इमामत खां मां हलियो ईंदुमि, हिते ॿियो को अची करे इमाम थींदो। हुयो न साईं अहमदीन 30 साल पढ़ाईंदे 35 साल इमामत कराई। कंहिं जमायत खे यादि आहे भला हिन टाइम नालो खयों तव्हांखे यादि थो अचे, नालो खयों तव्हांखे यादि थो अचे, भला इन नाले खणण खां पहिरियां कंहिंखे यादि हुयो? कसम खणो, मस्जिद में वेठा हुयो अक्सर हिते पुराणा जमायती बि आहिनि जेके साईं खे चङी तरह सुञाणनि था। कंहिंखे दुनिया अहिड़ी आहे, थोरी हवा तेज़ हलंदी आहे, सभु कुझु विसरी वेंदो आहे। त मूंखे साईं पंहिंजी क़बर में पवणो आहे, मां पंहिंजी क़बर जी तयारी में लॻो पियो आहियां। तमामु मुस्लमान तव्हांखे पंहिंजी क़बर में वञिणो आहे त तयारी करे वठो। मौक़ो हिकिड़ो दफ़ो मिलंदो आहे, दुनिया पहिरियों मौक़ो ऐं आख़िरी मौक़ो इहो ई आहे बसि। जेको हितां कुझु खणी वेंदो न त आख़िरत में तव्हांखे उहो लाज़िमी मिलंदो। पोइ शैतान हिते हिकिड़ो वॾो वाइज़ कंदो। शैतान चवंदो, ए इंसानो, जेको मां तव्हां सां वाइदो कयो हुउमि न, वाइदो मां पंहिंजे वाइदे जी हिन टाइम ख़िलाफ़ वर्ज़ी करे छॾी आहे बसि। मां पंहिंजे वाइदे जी, यानी जेको मां तव्हांखे दुनिया जे अंदरि आसरो ॾियां पियो न त ज़िंदगी वॾी आहे, अलाह माफ़ु कंदो, तौबा जो हेॾो टाइम न आहे, अॻिते ज़्यादा टाइम मूंखे पियो आहे। शैतान चवंदो, मां हुन पंहिंजे वाइदे खां हिन टाइम मुख़ालिफ़ थी वियो आहियां, फिरी वियो आहियां, मुंहिंजो वाइदो उहो कूड़ो हुयो। ऐं पोइ शैतान चवंदो, जेको वाइदो तव्हां सां अलाह कयो हो न, उहो अलाह वाइदो जेको आहे तव्हां सचो कयो हुयो। अलाह कहिड़ो वाइदो कयो? अलाह ताला फरमायो दुनिया जे अंदरि नेक थियो, मुतक़ी थियो, ईमान वारा थियो, ऐं जंहिंजो ईमान वारा थींदो पोइ असां तव्हांखे आख़िरत में वॾे मक़ाम ते पहुचाईंदासीं। शैतान चवंदो, ॾिसो हे अलाह जेको वाइदो कयो न तव्हां सां, अलाह ताला पंहिंजो वाइदे खे हक़ साबित कयो आहे। ॾिसो नेकियुनि खे अलाह ताला हिन टाइम जन्नत में आला मक़ाम ते पहुचायो आहे। अलाह ताला नबियुनि चयो न जहनम आहे ऐं क़यामत आहे, नबियुनि कंहिंजो मैसेज कयूं? अलाह जो कयूं, ऐं बंदा उन्हनि जे पोयां हली पिया। ॾिसो उहे माण्हू हिन टाइम जन्नत में आला मक़ाम ते बीठा आहिनि, ऐं जेके शैतान जे पुष्ट ते हली करे, शैतान जे पोयां हली करे, शैतान चवंदो हाणे तव्हांजी मुंहिंजी आख़िरी मुलाक़ात, जेके मां तव्हां सां दुनिया में अंदरि वाइदा कयमि, मां सभिनी वाइदनि खां हिन टाइम भरी आहियां, मुंहिंजो वास्तो ई न आहे तव्हां सां। इन खां बाद में शैतान सां पोइ मुलाक़ात बंदे जी आहे ई न। पोइ जन्नत ई वेंदा जन्नत में, ऐं अहिड़ी तरह जनम में वेंदा हो जनम में, ऐं शैतान बि जेको हो जनम में। त हे शैतान तमामु वॾा ख़्यालात ॾींदो आहे त साईं नेकी जे लाइ पोइ हिते घणो टाइम पियो आहे, छा एतिरो सदको कंदे, ज़िंदगी तुंहिंजी अञा घणो कुझु अॻिते आहे, छो भला परेशान हिन टाइम थियो आहे, हिन टाइम तूं चवंदो मां नमाज़ ज़्यादा पाबंद थियां। ॾिसे नथो माण्हू आख़िरी में वञी करे तौबा कंदा आहिनि, अची ॾाढी थी वेंदी आहे, पोइ नमाज़ ते बीहंदा आहिनि। हे शैतान जो ख़तरनाक जेको धोखो आहे, हे तमामु वॾो ख़तरनाक जेको धोखो आहे। अलाह ताला तमामु मुस्लमान खे शैतान जे इन धोखे खां महफ़ूज़ अता फरमाए। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया मौत खां बाद में, हाणे ॾिसो नेक अमाल जो असरु ॾिसिजो, नेक अमाल जो असरु ॾिसिजो त दुनिया जे अंदरि जेकी असां नमाज़ जेकी पढ़ूं था, इन नमाज़ जो एट ए टाइम रिज़ल्ट निकिरंदो आहे फौरी तौर। कंहिं नमाज़ जो उन टाइम दुनिया में रिज़ल्ट ज़ार न थींदो। नमाज़ पढ़ो, कॾहिं कॾहिं अलाह ताला रिज़ल्ट ज़ार कंदो आहे, कॾहिं कॾहिं तव्हांखे अलाह ताला नेकी ॾेई छॾींदो, या तव्हां ॾिसंदो त यार थोरो कुशादगी थी वई आहे, फौरी तौर नमाज़ जो दुनिया जे अंदरि रिज़ल्ट ज़ार न थींदो। रोज़ा रखो, सही इहो सेविंग में अची वियो, इहो हिकिड़ो अकाउंट आहे उते तव्हां जमा कराए छॾियो आहे, बसि रोज़ा सेव थी विया। हज कयो, दुनिया जे अंदरि को रिज़ल्ट ज़ार थींदो ई न। सदको कयो, दुनिया जे अंदरि रिज़ल्ट ज़ार न थींदो। हे सभु शयूं अलाह ताला जेके रखियूं आहिनि न, हे अलाह ताला उधार ते रखियूं आहिनि। अलाह ताला फरमाए दुनिया में मुमकिन आहे कंहिं बंदे खे थोरो घणो असां ॾियूं, पर हिननि जो सभिनी जो तालुक़ु आख़िरत सां आहे। हाणे दुनिया में इन शयुनि जो अहिड़ो ख़ासि रिज़ल्ट न निकिरंदो आहे। हाणे साईं रिज़ल्ट ॾिसिजो, जॾहिं बंदो मरे थो, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस अल्लाह जे नबी फरमाया जॾहिं बंदो मरंदो आहे ऐं क़बर में लहंदो आहे, क़बर में लहण खां बाद में तमामु रिश्तेदार जंहिं टाइम वापसी करे वेंदा आहिनि,
वापसी करण खां बाद में अल्लाह जे नबी फरमायो उन मुर्दे जे जिस्म में रूह थो पए ऐं उहो पंहिंजे कननि सां इहो ॿुधे थो त फिलाणा मुंहिंजा रिश्तेदार क़दम क़दम खणनि था ऐं क़दम क़दम जो आवाज़ बि उहो ॿुधंदो आहे ऐं हुनखे ॾेखारींदो हाणे ॾिस सभु तुंहिंजा जेके रिश्तेदार आहिनि उहो हाणे बेवफ़ा थी विया आहिनि सभु वञनि था हे तुंहिंजो भाउ हुयो हे तुंहिंजो पीउ हुयो हे तुंहिंजी घरवारी उहा घर में ई वेठी आहे हे सभु रिश्तेदार तोखां इन टेम भरी थिया आहिनि साईं कानून बि ईअं ई आहे केॾो वॾो वज़ीर आज़म आहे उनखे जेकॾहिं अगरि दफ़न असां कंदासीं न कोई माण्हू मरी वञे त गुसल जे टाइम तमामु वॾो मजमो ईंदो ज़्यादा माण्हू सफ़ा मौलवी साहिब अगरि को वज़ीर आज़म मरंदो न त मौलवी साहिब बि उन्हनि जे तरफ़ हाली त 30-40 ईंदा कम से कम यार वॾो किंग माण्हू आहे मथां कुझु जेको जान थी पई या कुझु थोरो घणो दुनिया जो माहौल ईअं ई आहे दुनिया जो माहौल ईअं त ज़्यादा जेको जीअं बंदे खे टाइटल हूंदो न त माण्हू उनजे तरफ़ ज़्यादा दौड़ लॻाईंदा आहिनि यार कुझु मुंहिंजो हे नफ़े जो मथां दुनिया में कुझु नफ़ो ॾेई विझे या कुझु जेको नुक़सानु का सुभाणे मूंखे जेको आहे बचाई त वज़ीर आज़म जेकॾहिं मरंदो न त पोइ छा थींदो तमामु वॾा माण्हू प्रोटोकॉल लखनि जी तइदाद में माण्हू ईंदा गुसल में जनाज़े में मुमकिन आहे त 2 लख 3 लख माण्हू हुजनि ऐं जीअं जनाज़े खणी करे पोइ जॾहिं क़बर में लाहींदा पोइ उन टाइम बि लख जी तइदाद में वॾो को माण्हू हुजे त पोइ लख जी तइदाद में बीठा हूंदा जॾहिं क़बर खे दफ़न ॾींदा दफ़न करण खां बाद में क़बर जे मथां मिटी चाढ़ींदा मथां गुल जेको छटींदा छटण खां बाद में पोइ चवंदा हाणे इमाम खे चवंदा हाणे दुआ घुर नॉर्मल दुआ त नाहे घुरणी पर दुआ घुरंदा आहिनि दुआ घुर साईं दुआ घुरण खां बाद में पोइ टोटली सभु ख़लास हे लख मजमो आयो हुयो यार हिकिड़ो त हिन जे मथां वेह न हेॾो सारो हाणे हिनखे आख़िर ते हिकिड़ो सफ़र हली बीठो आहे हे लख ॼणा तव्हां आहियो त हाणे तव्हां काॾे था रूपोश थियो उहो लख ई चवंदा हाणे तूं ॼाण तुंहिंजो कमु ॼाणे क़बर में असां अॻिते न हलंदासीं बसि जेसि ताईं असांजो हक़ न असां हेसि ताईं आयासीं साईं सभु माण्हू हलिया वेंदा आहिनि न वेंदा आहिनि वज़ीर आज़म जी क़बर हुजे अधु कलाक खां बाद में ॾिसंदो वज़ीर आज़म क़बर में अकेलो अंदरि वेठो आहे हे लख माण्हू गॾु आया हुआ मजमे में 2 लख जेको जनाज़े में अंदरि बीठा हुया ते अचानक काॾे ख़लास थी विया हे बंदे खे उन टाइम ॿुधायो वेंदो आहे त हे दुनिया जो रिज़ल्ट आहे हे दुनिया जो कानून आहे हाणे जेको आख़िरत लाइ शइ खणी आयो आहे न त हाणे आख़िरत में तोखे उहो मिलंदी हिते तुंहिंजो कंहिं क़िस्म जो कोई दावा ऐं लखल न आहे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो क़बर में बंदे खे लाहींदा त उहो आवाज़ ॿुधंदो आहे यार हाणे मुंहिंजा सभु रिश्तेदार मुंहिंजे घर वापसि मोटनि था भाउ मुंहिंजो मोटे थो अहिड़ी तरह मुंहिंजो पीउ मोटे थो सोट अहिड़ी तरह मासा सभु वापसि वञनि था आवाज़ ॿुधे थो हाणे अहिड़ी तरह नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेकॾहिं अगरि मोमिन बंदो आहे त इहा क़बर जेकी आहे वॾी कुशादगी थी वेंदी आहे नज़र जिन बंदे जेतिरी वञे थी न एतिरी क़बर जेकी अॻिते खुली थी वञे जन्नत जो हिकिड़ो दरवाज़ो खोलियो वेंदो आहे ऐं फ़रिश्ता हिनखे अची करे चवंदा तूं हाणे आराम ऐं राह सां आराम कर हाणे जॾहिं महशर जो मैदान क़ाइमु थींदो न पोइ उन टाइम तूं अलाह जा ॾाढो सुवाल जवाबु ॾिजांइ बसि ऐं अहिड़ी तरह नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो नेक आहे हाणे दुनिया जे अंदरि हिन नमाज़ पढ़ी हुई ऐं रोज़ा रखिया हुई हज कयूं ऐं सदका अलाह जे नबी फरमायो 4 शयूं अची करे हिन जी चौधारी बीहनि थियूं हे नमाज़ बीहे थी हिकिड़े पासे ॿिए पासे जेको आहे रोज़ो थो बीहे हज थो बीहे ऐं ज़कात हे हिनखे घेरे करे बीहनि थियूं ऐं अहिड़ी तरह हिन मोमिन बंदे ॾे बि अज़ाब ईंदो आहे त पोइ हे नमाज़ हिनखे चवंदी आहे ख़बरदार थी वञजांइ हिन मूंखे वॾो पाबंदी सां अदा कयो आहे हे मुंहिंजे तरफ़ां तूं नथो अची सघे ऐं रोज़ो चवंदो त ख़बरदार थी वञजांइ मुंहिंजे तरफ़ां तूं नथो अची सघे तोखे मां रस्तो ई न ॾींदुमि हिन बंदे दुनिया जे अंदरि रोज़ा पाबंदी सां अदा कया ऐं मूंखे वधीक वेड़ ॾिनई पंहिंजे बुख खे पोइ ते कई ऐं अहिड़ी तरह ॿिए पासे हज बीठो हज जे कंहिं क़िस्म जी तोखे ताक़त आहे ई न तूं जेको आहे पोइ ते मोटी वञ तमामु अज़ाब हिन बंदे जे पोयां पोइ ते वापसि मोटी था वञनि कंहिंजे पोयां नेक बंदे जे पोयां हिते नमाज़ कमु साईं नमाज़ में छा मिलंदो आहे भला और रोज़े में छा मिलंदो आहे हे दुनिया में रिज़ल्ट ज़ाहिर नथो थिए क़बर में रिज़ल्ट इहे तव्हांखे ज़ाहिर ख़बर पवंदी चङी तरह अलाह जे नबी फरमायो का अहिड़ी सुबुह न आहे का अहिड़ी शाम न आहे जो क़बर जे मथां जनम ऐं जन्नत खे पेश न कयो वञे हर हिकु सुबुह हर हिकु शाम क़बर जे मथां जनम ऐं जन्नत खे पेश कयो वेंदो आहे नेक माण्हू आहे जन्नत खे पेश कयो वेंदो आहे जन्नत मां मुराद राहत आहे त कोई माण्हू इहो न सम्झे साईं हाणे मरंदासीं पोइ क़यामत जॾहिं ईंदी न पोइ जेको असांखे अज़ाब मिलंदो हे ग़लति फ़हमी आहे मरण सां अज़ाब शुरू थींदो आहे मरण सां ई अज़ाब शुरू थींदो आहे इन भुल में न हुजो त साईं हाणे खरबे सालनि खां बाद में क़यामत ईंदी पोइ जेको मुंहुं ॾींदासीं न साईं मुंहुं न ॾियणो पवंदो मरण खां बाद में क़बर में
जहनम शुरू आहे, जन्नत शुरू आहे। हे अल्लाह जे नबी जी हदीस, अल्लाह जे नबी फरमाया का अहिड़ी सुबुह न आहे, का अहिड़ी शाम न आहे जो बंदे जे क़ब्र जे मथां जहनम ऐं जन्नत पेश न कई वञे। नेक बंदो आहे त पोइ जन्नत पेश थी कई वञे। जन्नत मां मुराद राहत आहे, असुली जन्नत जी कंडीशन न आहे, पर उहा राहत पहुचे थी वञे। जहनम मां मुराद उहा असुली जनम त न आहे, उहा असुली जनम अञा बाद में पई आहे, पर हाली हिनखे जेको आहे कुझु अज़ाब ॾियण जे लाइ कुझु न कुझु बंदोबस्तु फ़रिश्तनि कयो आहे। हे बंदे जे नेकी ऐं गुनाहनि जे मथां हे दारोमदार आहे। से हयाती त को भरोसो न आहे, करे वठो जेको कुझु आहे करे वठो। टाइम अल्लाह ताला मौक़ो ॾिनो आहे न त मौक़े जो फ़ाइदो वठी वठो। जवानी आहे, को भरोसो न आहे। जवानी में अलाए केतिरा असां दोस्त सां पंहिंजे दोस्तनि खे मरंदे ॾिठो आहे, अलाए केतिरा दोस्तनि खे एक्सीडेंट में मरंदे ॾिठो आहे, पंहिंजे दोस्तनि खे जनाज़ो बि उन्हनि जो पढ़ियो आहे। ईअं वेठे वेठे मरी विया। मौत ते को भरोसो न आहे, दुनिया मां कहिड़े टाइम बि उथी सघो था। त अहिड़ी हालत में उथो त नेक थी करे अल्लाह जी बारगाह में हाज़िर थियो, अल्लाह जी बारगाह में मुजरिम थी करे दाख़िल न थियो। मलकल मौत खां पुछा कयो त नेक ऐं अहिड़ी तरह गुनाहगार इनखे तूं काॾे खणी वेंदो आहे? जॾहिं बंदे जो रूह जो कब्ज़ करे त पोइ हिकिड़ो नेक बि हूंदो, अहिड़ी तरह गुनाहगार बि हूंदो। चए ॿिन्हिनि जो रूह खे मां खणी वेंदो आसमान जी तरफ़, ऐं नेक जो जेको रूह हूंदो आहे उनखे आसमान जी तरफ़ जीअं जो खणी वेंदो आहियां, आसमान जा तमामु दरवाज़ा खुली वेंदा आहिनि। ऐं पोइ जॾहिं अल्लाह जी बारगाह जे क़रीब मां उनखे पेश कंदो आहियां, पोइ अल्लाह ताला फरमाईंदो आहे हे पाक रूह आहे, हिनखे इल्लीयीन में वञी करे पहुचा। इल्लीयीन हिकिड़ो जन्नत जो हिकिड़ो ईअं सम्झो तबिको आहे, उते जन्नतनि जा रूह जेको आहे उहो पिया हूंदा आहिनि। ऐं अहिड़ी तरह मलकल मौत खां पुछा कयो त भला गुनाहगार, चए उनखे बि आसमान ते खणी वेंदो आहियां, उनखे बि अल्लाह जी बारगाह में पेश करण जे लाइ मां खणी वेंदो आहियां। चए भला खणंदो छा थी, तोखे ख़बर कीअं पवे? चए मां पंहिंजे हथ ते खणंदो आहियां, मूंखे वज़न महसूसु थींदो आहे। जीअं बंदे खे मारींदो आहियां, बसि मां पंहिंजो हथु जेको आहे सिधो कंदो आहियां, अल्लाह जे अमर सां उहो अची करे रूह मुंहिंजे हथ ते पवंदो आहे, मूंखे हिकिड़े क़िस्म जो वज़न महसूसु थींदो आहे। ऐं उन वज़न जे करे मूंखे यकीन थी वेंदो त हाणे इहो बंदे जो रूह मुंहिंजे हथ ते पियो आहे। ऐं पोइ मां आसमान जी तरफ़ सफ़र कंदो आहियां। गुनाहगार जो रूह जॾहिं खणी करे मां आसमान जी तरफ़ हलंदो आहियां, पहिरियों दरवाज़ो ई न खुलंदो आहे, आसमान जो पहिरियों दरवाज़ो बि न खुलंदो आहे। ऐं उतां ऐलान थींदो आहे त हे बंदो तमामु घणो बदकार, काफ़र ऐं फासिक़ हुयो, हिनखे मथे खणी न अचो। हिन जे खणण अचण सां फ़रिश्तनि खे तकलीफ़ थिए थी मथे, हिन जा गुनाह अहिड़ा आहिनि त हिनखे वञी करे ज़मीन 7 ज़मीन खां हेठि जहन्नम आहे, जंहिंखे सिजीन चइबो आहे, उनजे अंदरि हिनखे दाख़िल करे अचो। ऐं अहिड़ी तरह गुनाहगार जी नौसत, फासिक जी नौसत, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस आहे। अल्लाह जे नबी फरमाया जॾहिं को फासिक मरंदो आहे, गुनाहगार मरंदो आहे, काफ़िर मरंदो आहे, दुनिया जे अंदरि तमामु वॾो आसानी जो मामिलो थींदो आहे। अल्लाह जे नबी फरमाया इन जे करे वण बि राहत वठंदा आहिनि, ज़मीन बि राहत वठंदी आहे, जानवर बि राहत वठंदा आहिनि, अहिड़ी तरह इंसान बि राहत वठंदा आहिनि जेको फासिक ऐं फाजिर ऐं गुनाहगार जंहिं टाइम मरंदो आहे। छाजे करे त माण्हू इन करे राहत वठंदा आहिनि, यार वॾो बदमाश क़िस्म जो हे ज़ालिम हुयो, हिन ॾाढो शहर में बाइताल मचा छॾियो, चङो जो मरी वियो, वञी करे जहन्नम में ई पवे। माण्हू ईअं चवंदा जहन्नम में ई वञी करे पए, पर भले शुकुर थियो मरियो। अल्लाह जे नबी फरमायो वण बि जेको आहे राहत वठंदा आहिनि। वण भला कीअं राहत वठंदा आहिनि? इन बंदे जे करे जेके गुनाहनि जा सादिर थियनि पिया, इहे मख़लूक खे नुक़सानु ॾियनि पिया, तकलीफ़ पहुचाइनि पिया, त इहे वण बि हाणे चवंदा शुकुर थियो त इहो बंदो मरियो, इन जा गुनाह असांखे बि नुक़सानु पहुचाइनि पिया। ऐं फ़रिश्ता बि शुकुर कंदा आहिनि, छाजे करे फ़रिश्ता गुनाह हिन जा खणी करे आसमान में वञनि पिया न, त फ़रिश्तनि खे बि तकलीफ़ थिए पई, हे गुनाहगार जो मौत आहे। त मुंहिंजा ॿार दोस्तो तौबा कयूं, इस्तग़फ़ार कयूं। रमज़ान जहिड़ो बरकत वारो महीनो आहे ऐं इन जे अंदरि तौबा इस्तग़फ़ार थी। साईं क़बर सां तालुक़ु पवणो आहे, क़बर सां तालुक़ु हर हिकु बंदे जो पवणो आहे। उनजी हिफ़ाज़त लाइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वज़ीफ़ा कुझु ॿुधाया आहिनि। दुनिया जे अंदरि नेक थियो, मुतक़ी थियो, हिकिड़ो साहबी हुयो, उहो वियो झंग जे अंदरि, साहबी हिकिड़ो वियो झंगल जे अंदरि। हाणे ॾिठो सॼो रेगिस्तान इलाइक़ो आहे, हाणे किथे वञी करे मां राति रहां। पोइ साहबी पंहिंजो जेको न ख़ैमो लॻायो, ख़ैमो लॻाए करे ऐं राति जो उते सुम्ही पियो त साहबी ॾिठो त सूरत तबारक लज़ी जो आवाज़ु पियो अचे। हे साहबी उथियो, भाउ ॾिठई त कोई इंसानु आहे ई न। हिन जो पोइ मुमकिन आहे त ज़्यादा क़ुर मां पढ़ंदो या मूंखे पंहिंजो ई क़ुर जेको आहे ॿुधण में अचे थो, थींदो आहे न कॾहिं कॾहिं त माण्हू जेकी शइ ज़्यादा पढ़ंदो आहे त पोइ उहा शइ दिमाग़ में फिरंदी आहे, त साहबी जो मां ई पढ़ंदो।
साहबी वरी करे वञी वरी उते ई जेको सुतो, पर हालांकि जंहिं जॻह ते साहबी खेमो लॻायो न त उहो ज़मीन न हुई बल्कि क़बर हुई। क़बर बिल्कुलु ईअं सिधी थी चुकी हुई त साहबी चयो त आम जीअं मिटी हूंदी आहे ईअं मिटी आहे। साहबी वरी सुतो, जॾहिं साहबी पंहिंजो कनु जेको आहे वरी ज़मीन ते ईअं लॻायो, वरी साफ़ अल्फाज़नि में सूरत तबारकल्लज़ी जो आवाज़ु अचे पियो। साहबी खे ख़बर न पई थिए, सुबुह सां वियो मंज़िल ते मक़सूद ते पहुची वियो। अलाह जे नबी जी ख़िदमत में अर्ज़ु कई, या रसूल अल्लाह राति हिकिड़ी जॻह ते ख़ैमो लॻायो हुयो ऐं उते मूंखे सूरत तबारकल्लज़ी जो आवाज़ु आयो। अलाह जे नबी फरमाए, हे उहा सूरत आहे 3 आयतुनि वारी जेको मुंहिंजो उम्मत ई पढ़ंदो दुनिया जे अंदरि, अलाह जे फ़र्ज़नि खे अदा करे, नमाज़ुनि खे अदा करे, रोज़नि खे अदा करे, हज खे अदा करे, जेके शयूं अलाह नाफ़िज़ कयूं न उनखे अदा करे। इन खां बाद में हे सूरत पंहिंजे मथां लाज़िम बणाई। अलाह जे नबी फरमायो, इन बंदे खे क़बर जो अज़ाब न थींदो आहे। केॾो वॾो फ़ाइदो आहे। पर हाणे फ़ाइदो हिते ॿुधोसीं न, हाणे केरु पढ़ंदो न पढ़ंदासीं, छाजे करे दुनिया में वेठा हाली चवंदा न मरंदासीं न, असां छो मरंदासीं? साईं वॾी उमिरि वारा अछी ॾाढ़ी वारा मरंदा, जंहिंजी 80 साल उमिरि आहे उहे मरंदा, असां छो मरंदासीं? शैतान जो धोखो। पढ़ंदासीं साईं, पढ़ंदासीं, टाइम ईदो गुज़रे पोइ पढ़ंदासीं। हे शैतान धोखो। हाली यार छो थो पढ़े, बाद में पढ़जाए न। केॾो नबी वॾो वज़ीफ़ो ॿुधायो आहे। क़बर में केरु केरु बंदो वेंदो साईं ॿुधायो? हथ मथे कहिड़ो बंदो आहे जेको चवे त साईं मां क़बर में न वेंदुमि, मां हिते जेको आहे ज़िंदा हूंदुमि? सभु मरंदासीं। हे जेको हिते मजबूर वेठो आहे 40-50 साल 100 साल खां बाद में हिते हिकिड़ो जेको ॿार वेठा आहिनि, हे ॿार बि हिते ज़ार न हूंदा, सभई क़बर में हलंदासीं। पर नबी छा वज़ीफ़ो ॿुधायो? अलाह जिन फरमायो, सूरत तबारकल्लज़ी राति जो मग़रिब खां बाद में, इशा खां बाद में पढ़ंदव, क़बर जे अज़ाब खां महफ़ूज़ थी वेंदव। त असांजी खोपड़ी जेकी छॾे खां नथी खुले पोइ, असांजो ज़हन जेको छॾे खां अञा ताईं नथो खोले। एॾो वॾो क़बर में तालुक़ पवणो आहे। हालांकि क़बर जे बारे में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम केॾियूं वॾियूं वाइदूं ॿुधायूं। अलाह जे नबी फरमायो, सभ खां पहिरियां में पहिरियां आख़िरत जे मंज़िल मां, आख़िरती मंज़िल मां सभ खां पहिरियां बंदे जो जंहिंसां तालुक़ पवंदो, अलाह जे नबी फरमायो क़बर अथव। अगरि मां अलाह खां दुआ घुरां, नबी फरमायो, अगरि मां अलाह खां दुआ घुरां, अलाह ताईं क़बर जो अज़ाब ज़ाहिर करे ॾेखारे, हे साहबा मुर्दनि खे न पूरींदव, पंहिंजनि खे, पंहिंजे मुर्दनि खे दफ़न न कंदव। या रसूलुल्लाह छॾे खां अलाह जे नबी फरमायो अज़ाब ई एतिरो आहे। ऐं जेकॾहिं हिकु नंबर ते मर्दनि खे न पूरींदव, ॿिए नंबर ते जेकॾहिं क़बर जो अज़ाब ज़ाहिर थिए, अलाह जे नबी फरमायो तव्हांजो अकुल जेको आहे ख़ता थी वेंदो, शहरनि खे छॾे करे झंगल में वञी करे रहंदव, ॻोठनि में वञी करे रहंदव, पहाड़नि में वञी करे रहंदव, तव्हांजो अकुल ख़ता थी वेंदो। यार एॾो क़बर जो अज़ाब आहे। हे अलाह जे नबी एतिरी वॾी वाइद ॿुधाए वियो, उम्मत खे एतिरी वॾी नसीहत। साहबा आॾो हुया, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहबा बिल्कुलु आॾो हुया। साहबा ॿुधनि पिया न, साहबा रोअनि पिया, साहबा ॿुधनि पिया, साहबा रोअनि पिया। क़बर जो अज़ाब ॿुधी हज़रत उस्मान रज़ियल्लाहु ताला अन्हु जलील क़दर साहबी आहे, जन्नती हुजण यकीन आहे। नबी फरमायो जन्नती आहे। छाजे करे रोए थो साहबी? क़बर जो अज़ाब ॿुधी करे साहबी रोए थो। हालांकि हिन साहबी भला को क़बर जो अज़ाब थींदो आहे भला? असांजो ईमान आहे, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा 1,24,000 साहबा सभु क़बर जे अज़ाब खां महफ़ूज़ आहिनि। जन्नत हुजण साहबिन जो यकीन ई आहे, क़ुर में टाइटल मिलियल आहे। साहबा रोअंदे रोअंदे हिन दुनिया खां ज़िंदगी बसर करी आहे। तव्हां असां नमाज़ न पढ़ी करे टक लॻाए करे टपा ॾींदा ऐं ठेंग ॾींदा ज़िंदगी बसर था कयूं घर में। ॼण मरणो आहे न ॾियणु, इहो जेको साहबिन खे सर्टिफिकेट मिलियल हो न, सम्झूं ईअं त इहो सर्टिफिकेट असांखे मिलियल आहे। ऐं साहबा जेको रोई विया न, त साहबिन खे कंहिं क़िस्म जो सर्टिफिकेट हुयो ई न। महसूसु ईअं थिए थो अॼुकल्ह जे मुस्लमान खे ॾिसी करे, कंहिंखे होश न आहे। 5 मिंट अधु कलाकु जेको आहे जुमे जी तकरीर में कुझु जेको आहे थोरी असांजी ज़हन जी पटड़ी का खुले थी, थोरो नटको खुले थो। ऐं हिते चवंदा भाउ हाणे कुझु करिणो आहे, हितां बयान खां मस्जिद खां क़दम रुगो ॿाहिरि खणण में उहे ई क़दम असांजा साॻिया आहिनि, उहे क़दम साॻिया आहिनि। त इहे अफ़सोस करणु खपे कहिड़े दर्जे जो ईमान थो हले अॼुकल्ह असांजो।